रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। कंचन राज मुजफ्फरपुर। दिन भर में भैया घरे चार बेरा ढूकेलान। दिन भर में भैया घरे चार बेरा ढूकेलन। होलिया में भौजी रोज बैगन में लागी रूसेलन। आज होलिया में भौजी रोज बैगन में लागी रूसेलन। आलू और टमाटर के भौजी तनको नहीं पूछेलान। आलू और टमाटर के भौजी तनको नहीं पूछेलन। होलिया में भौजी रोज बैगन में लागी रूसेलन। अरे होलिया में भौजी रोज बैगन में लागी रूसेलन। मिक्स बाय पी बिहारी। कंचन राज मुजफ्फरपुर। दिन पर दिन भैया सुख के हो गेलन लाकारी। भौजी ताला गेल जैसे भतिया हाई काकारी। दिन पर दिन भैया सुख के हो गेलन लाकारी। भौजी ताला गेल जैसे भतिया हाई काकारी। भैया समाना न भारत ऐचा पैचा खोजेलान। भैया समाना न भारत ऐचा पैचा खोजेलन। होलिया में भौजी रोज बैगन में लागी रूसेलन। अरे होलिया में भौजी रोज बैगन में लागी रूसेलन। कंचन राज मुजफ्फरपुर। नैहर के भौजी हलखीन छातल छिनार रे। अभई से तारा हलखीन खूब धमार रे। नैहर के हलखीन भौजी छातल छिनार रे। अभई से तारा हलखीन खूब धमार रे। नीरज निगम भूलन के देख के खूबे मुसुकेलान। राजू भूलन के देख के खूबे मुसुकेलन। अरे होलिया में भौजी रोज बैगन में लागी रूसेलन। अरे हो